छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करव। जय जोहार। नवागढ़ ब्लॉक ग्राम भिलोनी के पति पत्नी अउ सियान लगातार 3 बछर ले बेमेतरा कलेक्ट्रेट के चक्कर काटत हे। इखर जमीन ला पटवारी नरसिंह ह फौत उठा के रामेश्वर वर्मा के नाव चढ़ा दे हे। लगभग 1.5 एकड़ जमीन सतन बाई अउ अन्य परिवार के नाव म रहिस, जेला पटवारी ह रामेश्वर वर्मा के नाव म दर्ज करा दिए हे। उहें, 65 ले 70 बछर के बुजुर्ग पति पत्नी जिंदा होवत हुए भी दस्तावेज म मृत हे, जेला लेके बुजुर्ग पति पत्नी कलेक्ट्रेट पहुंचिस अउ अपन समस्या के निराकरण बर कलेक्ट्रेट शिखा राजपूत तिवारी ले गोहार लगाइस। 2 साल हो गए साहब, कलेक्टर ऑफिस में आता हूँ। कलेक्टर ऑफिस में आता हूँ ना, तो मोर आज तक ले न्याय मिले नहीं है। हाँ। का हो गए? का समस्या? कि खेती के नाव ले, समस्या के नाव ले आना पड़थे। और चाहे पटवारी ने फौती उठा दिया है हमको। पटवारी ने फौती उठाया है। रमेश्वर ने लिया हूँ बोलता है। वर्मा है, वो हमको स्वामी है। ग्राम भिलोनी के रहिया है। का कर दे, रिकॉर्ड में का कर दे हे? रिकॉर्ड में ये खन नवागांव के ओखरे में चघवा दे हे। पटवारी है। अउ तुमन ला का कर दे हे? हमन ला मर गए कि फौती उठा दिया। तो तुमन मर गए हो? हम तो जिंदा है। हम जिंदा है दोनों जन। और मर गए, फौती उठा दिया है। हाँ, 420 से। के साल हो गए साहब मन के? 3 साल हो गए, 3-4 साल। 3 साल हो गए। हाँ, हाँ, 3 साल हो गए। तो तुमन ह जिंदा हो? हाँ, दोनों जिंदा हैं साहब। तो का हो गए? मैं खेती के बारे से आए हैं, रमेश्वर वर्मा मोरा खेती को पूरा कब्जा कर ले, मोर दाई मोर नाम में चघा देते, अपन रिपोर्ट ले साहब। तो मोर खेत है, मोरा आना चाहिए। हाँ। पटवारी मन का कर दे? पटवारी मन मर गए के फौती लिखवा दे। कौन ला मर गए के? सतन ला। हाँ। हाँ। तोला मर गए के? हाँ, मोला मर गए के, मैं तो जिंदा हाँ। के साल हो गए तोला चक्कर का? मोला 3 साल हो गए। तो साहब ला तुमन बताए ला था, मैं जिंदा हूँ कहि के? आथन साहब, तब सुनही तब तो साहब। नहीं सुनत हे। नहीं सुनत हे। का कहिथे? का कहिथे? आथन कागज देथन, अउ का हे, का कहिथे, बोलो का देथे? टोकन। टोकन, तहाँ चल देथन। बोलथन सही के। तो हमर सुनई जे नहीं करत हे। हमन जिंदा हन बोलो। हमन जिंदा हन। मरे नहीं हन। अब मरे नहीं हन हमन ह। लेकिन वो मार दे हमन। हमन ला तो मार डरे सब। हमारे सामने यहाँ पर भी आई थी जनचौपाल में, और इसमें तत्काल हम लोगों ने, मैंने पत्र को रख लिया है, उसमें एसडीएम साहब से भी चर्चा करके इसमें हम लोग बिल्कुल निराकरण करेंगे। कुछ फॉर्जरी का मामला दिख रहा है इसमें।